TWR द्वारा प्रस्तुत जिंदगी की राह कार्यक्रम में आप सबन का स्वागत बा। ई कार्यक्रम एगो अवसर देला कि हम बाइबल से जुड़ल चीजन का अध्ययन कर सकें और ई जान सकें कि हमारी जिंदगी खातिर परमेश्वर का इच्छा बा। यही उद्देश्य के साथे हम ई कार्यक्रम आप सबन खातिर प्रस्तुत करतनी। कृपा करके देखी सुनी ताकि परमेश्वर आपकी जिंदगी का मार्गदर्शक ठहरे। हाँ तो प्रिय श्रोता, आज हम यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 16 पद से लेके 36 पद के अध्ययन करे जा रहल बानी। पहल का पद में हम देखनी है कि एगो यहूदी धार्मिक अधिकारी खत्ती के समय प्रभु यीशु मसीह से भेंट करे खातिर अइले। वो परमेश्वर के राज के स्थापना में विश्वास करत रहन, पर ओमे प्रवेश करे के अनभिज्ञ रहन। प्रभु यीशु मसीह ओह राती खानी ओकरा ऊपर परमेश्वर के राज के प्रकट कर दिले। उ रहस्य का ह? उ रहस्य ह, जब तक केहू नया सिरे से जन्म ना ले, उ परमेश्वर के राज के भागी नहीं के हो सकत। और नया जन्म के रहस्य ई ह कि जब तक केहू पानी और आत्मा से ना जन्मी, उ परमेश्वर के राज में ना प्रवेश हो सकी। जे परमेश्वर के पवित्र वचन पर जे विश्वास करी, उहे आदमी प्रभु परमेश्वर के राज में प्रवेश करी। नहीं तो उ कबहू बिना मन फिरौले ना प्रभु परमेश्वर के स्वर्ग राज में ना घुस पाई। श्रोता, इहे नया जन्म कहला, काहे कि जे आत्मा से जन्मल बा उ आत्मा ह, और जे देह से जन्मल बा उ शरीर ह। और ई देह तथा शरीर हरदम प्रभु परमेश्वर के विरोध में काम करेला। प्रभु यीशु साफ साफ बता दिले कि आदमी के बेटा अर्थात प्रभु यीशु मसीह क्रूस पर चढ़ावल जाइए, तब जे केहू उनका ऊपर विश्वास करी उ नया जन्म पाई। ई नया जन्म अनंत जिंदगी है, ई नाश होखे वाला जिंदगी है, ई जिंदगी अविनाशी है। नया जन्म प्रभु यीशु मसीह के मृत्यु और पुनरुत्थान के विश्वास ले अवला के द्वारा प्राप्त होला। जे प्रभु यीशु मसीह पर विश्वास ले आई, अपना पाप से मन के फिराई, अपना पुराना जिंदगी की छोड़ के प्रभु में नया जिंदगी बनाई, उहे आदमी प्रभु परमेश्वर के राज में प्रवेश कर सकी। ना तो मुश्किल बा। तो श्रोता, आई और ज्यादा जानकारी खातिर पवित्र शास्त्र बाइबल के ओर आपन दृष्टि डाली। तरवा हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल खोल लेही। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय 16 पद से लेके 18 पद तक में एह तरी से लिखल बा। सुनी, हम पढ़ रहल बानी। काहे कि परमेश्वर जगत से ऐसन प्रेम कैले कि उ आपन एकलौता बेटा दे दिले, ताकि जे केहू उनका ऊपर विश्वास करी उ नाश ना होई पर अनंत जिंदगी पाई। काहे कि परमेश्वर अपना बेटा के जगत में ऐसे ना भेजले कि जगत के दोषी ठहरावस, पर ऐसे भेजले कि जगत उनका द्वारा उद्धार मुक्ति पाओ। जे उनका पर विश्वास करेला उ दोषी ना ठहरावल जाई, जे विश्वास ना करेला उ दोषी ठहरावल जा चुकल बा। काहे कि उ परमेश्वर के इकलौता बेटा के नाम पर विश्वास ना कैलस। श्रोता, परमेश्वर हमनी के तथा इस संसार के अपना प्रेम के द्वारा ही ना बचौले, वरन अनुग्रह के द्वारा बचौले। पवित्र शास्त्र बाइबल बतावेले कि विश्वास के द्वारा अनुग्रह से
तोहनी लोग के और हमार उद्धार भइल। ई तोहनी लोग के ओर से ना वरन परमेश्वर के दान ह। ई काम धाम कैला के कारण से ना, जौना से कि केहू घमंड करे। श्रोता, ई पवित्र वचन हमारा जिंदगी में सत्य साबित भइल बा। आज ऐसन बहुते विश्वासी जन के गवाही, आज ऐसन बहुते अनगिनत भाई बहन बाणे जौना लोग के ई गवाही बा कि परमेश्वर हम घृणित, अयोग्य, असहाय, पापी सब द्वारा अपना अनुग्रह से उद्धार कइले बाणे। श्रोता, 16वां पद पवित्र शास्त्र बाइबल के केंद्रित पद ह तथा मुख्य पद ह। ई स्पष्ट मानव जाति खातिर वरदान ह। ई परमेश्वर के महान दिव्य प्रेम के प्रकटीकरण ह। श्रोता, रउआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। यूहन्ना रचिसु समाचार 3 अध्याय के 17 पद में यह तरी से लिखल बा, यहोवा परमेश्वर अपना बेटा ऐसे ना भेजले कि जगत के दोषी ठहराई, पर ऐसे भेजने की जगत उनका द्वारा उद्धार पावे। श्रोता, जब प्रभु यीशु मसीह पहला हाली ये पृथ्वी पर अइले तो ऊ एगो न्यायकर्ता के रूप में ना अइले, ऊ एगो उद्धारकर्ता के रूप में अइले। पापी सब के सहारा, उन्हीं के सहायक और मोक्षदाता बन के अइले। एकरा खातिर ऊ सब मानव जाति की ओर से क्रूस पर दंड सहले और उन्हीं के पाप सबसे छुटकारा के मूल्य चुकावे खातिर आपन निर्दोष, निष्कलंक और पवित्र बलिदान दिहले। परमेश्वर उनका के पहला आगमन पर मानव जाति के उद्धारक के रूप में भेजले। श्रोता, आई ए खाली और आपन पवित्र शास्त्र बाइबल खोल ली। यूहन्ना रचिसु समाचार 3 अध्याय के 18 पद में ये तरी से बखान बा, सुनी हम पढ़ रहल बानी। जे उनका ऊपर विश्वास करेला ओकरा के दोषी ना ठहरावल जाला, और जे विश्वास ना करेला उ दोषी ठहरावल जा चुकल बा, काहे कि उ परमेश्वर के एकलौता बेटा के नाम पर विश्वास ना कइले। श्रोता, यहाँ पवित्र शास्त्र बाइबल बतावेले कि मोक्ष मुक्ति के आधार कर्म ना ह वरन विश्वास ह। जब हम प्रभु यीशु मसीह पर विश्वास ले आई तथा प्रभु यीशु मसीह पर विश्वास करब, तबे हमार उद्धार की प्राप्ति हो सकेला। कौनो बढ़िया काम धाम कैला से उद्धार प्राप्त निके हो सकत, केहू के भलाई कैला से हमार उद्धार निके हो सकत। भलाई कैल, चंगा कैल, दान दियल ठीक बा, पर एकरा साथे साथे प्रभु यीशु पर विश्वास कैल बहुते जरूरी बा। हम ई नहीं की कहत कि रउआ दान मत देही, केहू के भलाई मत करी, सब करी, पर जब तक रउआ प्रभु यीशु पर विश्वास ना करब और अपना पाप से मन ना फिराई त रउआ सड़क के भागी नहीं की हो सकत। ऐसे कार्य के साथ साथ प्रभु पर विश्वास कइल बहुते जरूरी बा, तबे राउर उद्धार हो जाई, नहीं तो निके हो सकत। और जवन आदमी विश्वास ना करी, चाहे आदमी होके, चाहे लइका, जवान, मेहरारू, बूढ़, पुरनिया काहे ना होके, अगर प्रभु पर केहू विश्वास ना ले आई तो न्याय के दिन दोषी ठहरावल जाई। नहीं तो रउआ विश्वास ले आके उद्धार प्राप्त करी, या ना तो रउआ उनका के अस्वीकार करी, कके दोषी ठहरी। सब कुछ राउर ऊपर निर्भर बा, चाहे प्रभु यीशु के ग्रहण करी या अस्वीकार करी, राउर हाथ में बा। बस रउआ कतना जान ली कि अगर विश्वास नहीं करत प्रभु यीशु पर तो न्याय के दिन रउआ के दोषी ठहरावल जाई। यही से रउआ सोच समझ ली कि का करे के बा, और रउआ इहो अपना आप के जांच ले कि रउआ कहीं
दू नाव पर त नहीं चढ़ल। रउआ कौना घाट पर खड़ा बानी? रउआ अन्हार के ओर बढ़ रहल बानी या अंजोर के ओर बढ़ रहल बानी या प्रकाश के ओर बढ़ रहल बानी? जानतानी अन्हार जौन ह नरक के ओर इशारा करेला और अंजोर तथा प्रकाश सड़क के ओर इशारा करेला। रउआ कौना ओर जातानी? सोची समझी और निर्णय लेही और प्रभु यीशु के बतावल जिंदगी के राह पर चली। तबे राउर सुकलान बा, तबे राउर उद्धार हो सकेला। श्रोता, आई और ज्यादा जानकारी खातिर रुआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल खोल लीही। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय 19 से 21 पद तक रुआ सुनी। हम पढ़ रहल बानी। एह तरी से लिखल बा, और दोष ई बा कि अंजोर जगत में आ चुकल बा, पर आदमी अंजोर की अपेक्षा अन्हार के बहुत अधिक जनले, काहे कि ओहनी के कार्य बुरा रहे। काहे कि प्रत्येक जे बुराई करेला अंजोर से बैर करेला और अंजोर किने ना आवेलन कि कहीं ओहनी के कार्य प्रकट ना हो जाए। पर ऊ जे सत्य पर चलेला अंजोर के पास आवेला, जौना से ई प्रकट हो जाए कि उनकर काम परमेश्वर के ओर से कोयल गइल बा। श्रोता, आदमी कौना बात खातिर दोषी ठहरावल जाइए? ई पद ए विषय के स्पष्ट करेला। आदमी के दोष ई बा कि ऊ अंजोर के अस्वीकार कर लिहले। ऊ लोग अन्हार के पसंद करेले तथा प्रेम करेले, काहे कि आदमी सब के काम बुरा रहे, अन्हार के रहे। ए काम के ऊ लोग अंजोर में ना करे सकत रहन। ऐसे हम कह सकतानी कि आदमी के काम बुरा तथा अन्हार के रहे। ऐसे ओहनी लोग अन्हार के स्वीकार कइले और अंजोर के अस्वीकार कर दिले, काहे कि बुरा काम अंजोर में ना होला। अंजोर ओहनी खातिर उपयुक्त ना रहे। जे बुराई से प्रेम करेला ऊ अंजोर से बैर रखेला। सही में यानी के बैर परमेश्वर से बा, काहे कि परमेश्वर ही अंजोर तथा प्रकाश हमें, प्रभु ही प्रकाश हमें। श्रोता, बुराई और अन्हार अंजोर और सच्चाई के विरोधी है। हमनी के ये अंजोर में अपना जिंदगी के जांचे की आवश्यकता बा तथा ये अंजोर में अपना जिंदगी पर विचार करे के बा। ये तरी ये उपदेश के साथ निकोदेमुस के साथ प्रभु यीशु मसीह के वार्तालाप खत्म होता। हम निकोदेमुस से फिर भेंट करब, पर मसीह के क्रूस के ओट में। श्रोता, आगे आवे वाला पद में हम प्रभु यीशु के विषय में यूहन्ना बपतिस्मा देवे वाला के गवाही के बारे में अध्ययन करे के। तरुआ हमरा संगे अपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय 22 पद से लेके 30 पद तक रुआ अपना पवित्र शास्त्र बाइबल में देखी। ए तरी से लिखल बा, सुनी। हम पढ़ रहल बानी, सुती मत, ध्यान से देखी। सुनी। ए बात के बाद यीशु और उनकर चेला यहूदिया प्रदेश में अइले और ऊ यहोवा यानी कि उहवा उनका साथे रह के बपतिस्मा देत रहन। यूहन्ना भी सालेम के निकट बपतिस्मा देत रहन, काहे कि उहवा पानी अधिक रहे और लोग बपतिस्मा लेत रहन। काहे कि यूहन्ना वो समय तक जेल में ना डालल गइल रहन। ऐसे यूहन्ना के चेलन के कोनो यहूदी के साथ युद्ध करे के रीति के बारे में लेके विवाद छिड़ गइल और ऊ यूहन्ना किने आके उनका से कहले, रबी, ऊ जौन की यरदन के ओह पार तोरा साथे रहन और जौन की तू गवाही दिहल देख ऊ बपतिस्मा दे रहल बा और सब लोग उनका किने आ रहल बाड़े लोग। यूहन्ना जवाब देत कहले, जब तक कोनो आदमी के सड़क से ना दिहल जाए तब तक वो कुछ भी प्राप्त नहीं के कर सकत। तू लोग खुद हमार गवाही देता लोग कि हम कहवा रही
हम मसीह ना हई, पर हम उनका आगे भेजल गोल बानी। दुल्हा उहमे बा जेकरा के दुल्हन बिया, पर दुल्हा के दोस्त जवन खड़ा भइल उनकर सुनेलन। दुल्हा के आवाज सुन के आनंद विभोर हो उठेला और यही तरी हमार ई आनंद पूरा भइल बा। श्रोता, यूहन्ना बपतिस्मा देवे वाला सालेम के निकट एनोन जगह पर मन फिराव के बपतिस्मा देत रहन। उनका के जेल में नेखन डालल गइल, जैसे कि और कोनो सुसमाचार बतावला कि ऊ प्रभु यीशु मसीह के परीक्षा के बाद जेल में डालल गइल रहन। 25 और 26 पद में हम पढ़ने हाँ कि यूहन्ना बपतिस्मा देवे वाला के चेला प्रभु यीशु मसीह के नाम नहीं खस लेत, या तो उनके उनका से जलन रखत ताड़े सा, या उनका से डरात होके सा। शायद यानी के ऐसे जरत होके सा कि कहीं यूहन्ना के माने वाला की जनसंख्या कहीं कम ना हो जाए। पर यहाँ यूहन्ना बपतिस्मा देवे वाला साफ साफ शब्द में बता रहल बाने। उनकर कथन एह तरी से बा। यही अध्याय के 27 से लेके 29 पद में एह तरी से लिखल गइल बा। यूहन्ना जवाब देत कहलन, जब तक कोनो आदमी के सड़क से ना दिहल जाए तब तक ऊ कुछ भी प्राप्त नहीं कर सकत। तू खुद हमार गवाही देता रह कि हम कहवा रही। हम मसीह ना हई, पर उनका आगे भेजल गोल बानी। दुल्हा ओही जे बाणे जौना के कनिया ह, पर दुल्हा के दोस्त जौन की खड़ा भइल उनकर सुनता। दुल्हा के आवाज सुन के आनंद विभोर हो उठेलन। श्रोता, यूहन्ना बपतिस्मा देवे वाला पुराना नियम के अंतिम नबी हवन। ऊ कलेसिया में ना हवे। ऊ यहाँ स्पष्ट कर रहल बाणी कि बर ओहिजा बा जहाँ दुल्हन बाड़ी, यानी कि कनिया बाड़ी। दुल्हन जाना ताड़ी कि के ह, ई दुल्हन कलेसिया ह। जेकरा किने कलेसिया बा उहे दुल्हा ह, उहे ओकर बर ह। तब यूहन्ना के हमें? यूहन्ना खुद के दुल्हा के दोस्त कह रहल बाड़े। ऊ मेमना के भोज में उपस्थित हुई हैं, पर ऊ कलीसिया के भाग ना हमें। ऊ पुराना नियम के अंतिम नबी हमें, जौन की पुराना नियम से निकाल के नया नियम में मसीह के आगमन तथा आवे के घोषणा कर रहल बाड़े। श्रोता, यही यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 30 पद से लेके 36 पद तक रुआ अपना पवित्र शास्त्र बाइबल में देखी। हम पढ़ रहल बानी, ए तरी से लिखल बा, जरूरी बा कि ऊ बढ़स और हम घटी। जे ऊपर से आवेला ऊ सबसे बढ़ के बा, और जे पृथ्वी से बा ऊ पृथ्वी के ह और पृथ्वी के बाट जो हैला। ऊ जे हमरा से या ऊ जे सड़क से आवेलन सबसे बढ़ के बा। जवन कुछ ऊ देखले और सुनले ऊ ओकरे गवाही देले, फिर भी कौनो आदमी उनका गवाही के ग्रहण ना करेलन। जे उनकर गवाही के ग्रहण कर लेले बा ऊ एह बात पर मोहर लगा लिहले कि परमेश्वर सच्चा बाणे। काहे कि जकरा के परमेश्वर भेजले बाणे ऊ परमेश्वर के बात करेलन। काहे कि ऊ बिना कोनो नाप के ओकरा के आत्मा देले। पिता बेटा से प्रेम करलन और ऊ उनके हाथ सब कुछ सौंप देले बाणे। जे बेटा पर विश्वास करेला अनंत जिंदगी ओकरे बा, पर जे बेटा के ना मानेलन जिंदगी ना देखी, पर परमेश्वर के प्रकोप उनका पर बनल रहेला। श्रोता, यहाँ यूहन्ना बपतिस्मा देवे वाला हमरा रउआ खातिर महत्वपूर्ण ले आइल बानी कि जे ऊपर से आवेला उ सबसे बढ़ के बा। यहाँ यूहन्ना बपतिस्मा देवे वाला आपन इज्जत मान मर्यादा आपन शान शौकत सब प्रभु यीशु के देता। आपन महिमा सब कुछ दे रहल बा और कह रहल बाड़े जे ऊपर से आवेला उ सबसे बढ़ के बा। जे सड़क से आवेले
उहे सबसे श्रेष्ठ हमें तथा सबसे बड़ हमें। अब हमार समय खत्म हो रहा बा, तब तक खातिर परमेश्वर वह सबके आशीष प्रदान करस। आमीन।